माय स्वाहा दृश्यो नमानुषो भावो भगवति तथा गुरौ माया परो यतो दिव्योऽक्षर पुरुषोत्तमौ विश्वासो सुदृढीकार्यो भगवति तथा गुरौ निर्भरत्वं परित्याज्यं दार्यं धैर्यं हरिर्बलं कार्यं लीलाचरित्राणं स्वामिनारायण प्रभोः श्रवणं कथनं पाठो मननं निधिध्यासनं प्रसङ्गं परया कृष्णा ब्रह्मं तदभिरोचनं कर्तव्यो दिव्यभावेन प्रत्यक्षस्य मोक्षभिः ब्रह्मक्षरे गुरु प्रीति विवेकास्ति हिताचनं ब्रह्मस्थितं परित्यक्ते सत्सत्कालस्य प्रभोः ॐ स्वामिनारायणाय अक्षरगुरुत्तमाय स्वाहा